जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो आशा करत हव संगवारी हो कि आप सब झन बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं आप मन बर फिर से नया व्लॉग लेके आ गे हवं संगवारी हो। तो आज संडे हरे अउ आज हमर गांव में ए साल के पहली तिहार मानत हवे, जेमे पूरा गांव ला बंधन करे जाथे पूरा नियम से। त आज हमर पापा ह नाइट ड्यूटी गे रिहिस हे, तिहां से सुबह सुबह आइस हवे, अउ थोड़ा से चावल पकड़िस हे, अउ थोड़ा से एक ठो छेना धरिस हवे। अउ न संगवारी हो, आप मन बता देव कि एक ठो छेना भी है ना, मीशो ऐप में मैं देखे हव कि 27 रुपया मिलथे, अउ एती बर गंवई में फ्री में भी देबे तभो नी धरे धरे। तो न संगवारी हो, त चावल अउ छेना धर के पापा ह गिस हवे, शीतला मंदिर में गिस हवे। तहन वहाँ सब झन, मतलब यहाँ के पूरा गांव मन ह छेना अउ चावल धर के जाथे, अउ न पूरा वहाँ से बंधक वंधक करके लाथे, चावल वावल बांध के एकदम नियम से घर वाला एकदम बांधे जाथे, जेकर से कुछ प्रॉब्लम मत हो, ऐसे करके। त न गे रिहिस हे, पूरा गांव भर के मन सकलाय रिहिस हे, पूजा उजा करिस, आरती वारती होइस हवे। तहन न सब झन अइस हवे, अउ न पानी छिड़के वाले भी रहिथे न, तइसने भी दिस हवे दवाई जो ये करथे ते वाले। अउ न संगवारी हो, आप मन ला ये भी बता देथव कि हमर गांव में पिछले सोमवार के जो नहाकिस हवय, तेमे यहाँ जुड़वास घलो मनाइस हवय, पर पता नहीं रहिस हवे, काबर कि मैं घर से रहिथव, हमर घर थोड़ा आउटसाइड में हवय ना, तो वो वजह से भी पता नहीं चलिस हवय। त आप मन ला बस इसने बतात हव, काबर कि जा तो नहीं पात हव, अगर पता रहितिस त जातेंव, त ओकर भी व्लॉग बनातेंव, आप मन से भी शेयर करतेंव मैं। त ओमे भी जुड़वास होथे, तेमे शीतला मंदिर में होथे, त ओमे हल्दी पानी छिटथे,